जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी 11:30 हो गए हवय अउ दीदी मन चल दी हे डॉक्टर के पास चिंटू ला लेके। अउ मैं करत हवं अपन शादी के एल्बम के शूटिंग करहूँ आज, आप मन ला दिखाहूँ। वो निकाल के बहुत दिन के सोचत रहेंव कि एकर शूटिंग करके दिखाहूँ करके, तो चला अभी दिखात हवं आप मन ला। त ये दे एल्बम ला खोलत हे तुहर मामा ह। यहाँ ओखर बेग हवय, अउ पन्नी में डला रहिसे कवर। ये दे। अविनाश वेड्स कृति, हैप्पी वेडिंग, 11/12/2019। त ये दे अब ओपन करत हवय, अउ मैं जेतका ला जानहूँ ओतका ला बताहूँ। एतका कन फोटो हे पूरा। First page. ये है सब हमन के सगाई के फोटो। ये अंगूठी पहिनाते ततका टाइम के। अउ ये सब मन हमन ह फोटो खिंचवाए बर गे रहेन, जब सगाई हो गे रहिस ओखर बाद गार्डन म, तेन सब फोटो ये दे, तेहू मन ल डलवा दे गार्डन रहेन। म गे रहेन संगवारी हो, फोटो खिंचवाए बर। अब कैमरा धर के गे रहेन, त मैं कहेंव, "चल, अच्छा से खिंचवा लेथन," इसे कहिके गार्डन म गे रहेन हमन ह फोटो शूट म। तेहा मोर घर के पास न हवय गार्डन अशोक वाटिका, तिहें के सब फोटो हवय, जेतका भी हे सब ह। अब एदे आगे हमन के शादी के फोटो, ते ह तो रिसेप्शन के फोटो हे। अउ एहा शादी मतलब शाम को खिंचवाए रहेन, तैयार उयार कुछ नहीं हो रहेन इसने। त छत जुआ ऊपर खेलत रहेन ते एतका टाइम के। नो है। खेल डर रहेन ओखर बाद। हाँ, जुआ खेल के उठ गे रहेन, तहाँ खिंचवाए रहेन तेन फोटो एदे। ऊपर एक ठन। ओखर बाद एहू मन पूरा सगाई के फोटो हे। सब एदे। सब पोज बतात रहे, "ऐसे करा, ऐसे करा," कहिके ओमन खिंचवात रहे। अउ ये है शादी के, है ना? शादी के फोटो है भैया अउ रिया। अउ ये चिंटू छोटे रहिस हे, 4-5 महीना के रहिस हे। अउ ये भैया दोनों मैचिंग मैचिंग पहिने हवय। दोनों बाप बेटा के पहिरे अउ ये एखर हल्दी लगत रहिस तेने। ये हा मनकी वाले बुआ है, अउ ये हमर सबसे बड़े वाले बुआ है। रवि के अम्मा है। रवि के अम्मा ही है। अउ एहा जब बरात निकलत रहिस ना, त द्वार पूजा होथे ते? त? आरती नहीं करथे जी, बरात भेजथे त। हाँ। मउर परछन करथे, सौंपथे कहिथे तेन। हाँ, ओदे मउर परछन करथे तेने। अउ एमेर हा जब कोरबा पहुँच गे रहिस त द्वार पूजा होत रहिस तेने वह हा। अउ भैया खिंचवाए अपन अकेला। ओखर बाद आगे रिसेप्शन के फोटो। त एदे हमन के रिसेप्शन के फोटो ए हा। एदे ऊपर हेवय दू ठो। एहू छे द्वार पूजा के का? हाँ, एहू द्वार पूजा के। ए फूफा ए। एदे भांची ए, ए रिया ए, अउ भैया एदे। अब एक आध मत बतात रही, थोड़ा जूम करके दिखा दे। ए भैया के दोस्त है, एहा जेठ हेवय मोर। कोन ह भैया के दोस्त है? एहा भैया के दोस्त है। अउ एहा मोर जेठ हेवय, मामा ससुर के बेटा है। अउ भांची है, अउ एहा ननंद। ननंद है। अउ हमन एक गजाधर ला दिखा देते हैं। अउ एदे चिंटू के फोटो। गजोधर भैया, एहा गजोधर। कितना गोलगप्पा रहिस हे। अउ ये हमन के रिसेप्शन होइस हे, ओकर गेट के हवय। अउ पूरा हमर फोटो ज्यादा भरा है, हमर तेकर ले। देहू पारे। त यह हमन के स्टेज, अउ एमन सब नीचे नहीं पता एमन कोन कोन हे तेन। पापा के स्कूल वाले का? नहीं, भैया के स्कूल वाले। एमन सब भैया के स्कूल वाले। अउ एमन ह मोर जीजा ए, अउ एहा दीदी ए, मतलब मोर मौसी के बेटी ए। अउ एमन कोन ए? पापा के स्कूल वाले, सब समूह वाले। ए ह स्कूल समूह चलाथे। हाँ, तेने। अउ एमन ह चाची चाचा ए। कोरबा वाले। कोरबा वाले। अउ एमन हमर फैमिली। सब एमा। त ए हरे संगवारी हो हमर पूरा परिवार। इमन ह बिलासपुर वाला दीदी ए, एहर चाची ए, अउ एह कका ए, ए काकी ए, अउ ओहू ह बड़े अम्मा ए। अउ ए दे अम्मा संग खिंचवाए हन हमन तेन। अउ ए दे जीतू अउ दीदी, ए दे चारों झन एके संग खिंचवाए हन तेन। अउ इमन हरे संगवारी हो, एह बड़े दीदी ए, ममा के बेटी, बड़े मतलब ममा के ओखर बड़े बेटी, एह छोटे ए। अउ ए हरे संगवारी हो क्लोजअप फोटो। अउ ए हरे हमर सबले बड़े पापा के ओखर बड़े बेटी, मतलब बड़े दीदी ए ह। परिवार म सबले बड़े भाई बहिनी म इही हरे। अउ ए हरे जित्तू के फैमिली मन ह, ए हरे ओखर फूफा जित्तू के ह बुआ ए, एमन पूरा सब ओखर फैमिली ए। ये देखा, ए हरे मितान बाबू, ए सहीना बाबू, ए ह फूफा ए, दे बाबू। ए हरे कोंटा वाले बहिनी मन ए। अउ ए हरे रायपुर वाले जीजा, उ बताएच हवं मैं के ममा के ओखर बेटी कहिके, रायपुर म रहिथे दीदी ह। अउ इमन भांचा ए दुनों झन, ए ह बड़े ए, ए ह छोटे ए। अउ ए दे मोर साला संदीप, अउ ए हरे रवि जीजा, बुआ के ओखर बड़े दमांद एही ह। अउ ए हरे बुआएच के बेटी, मतलब एखर पत्नी ही, अउ ए हरे छोटे वाला, ओकर साली। ओखर साली छोटे बहिनी। एमे अम्मा, अउ एहा मितान पापा, अउ हमर पापा, अउ अम्मा। अउ इमन हरे मोर वेव ग्रुप के। फेर ए पर आगे हे फोटो मन हमर, अउ ए उहू मेर हे। अब एदे अम्मा बाबू मन साथ फेर खिंचवाए हन। एदे हंसी आ गिस ओतका टाइम कुछ बात म, त हंसत रहे तेखरे खींच दे। आखिरी में कहिबे, ऐसने। अब फेर एदे आगे हमर मन के क्लोजअप वाला फोटो। अउ ए हरे पूरा चौथिया पार्टी, चौथिया मन के दल ए ह। ये तो भांची तेल नहीं बता। ए दे, ए हर मोर सास ए, है ना? एमन सब आहे कोरबा ले मन पूरा। अउ ए हरे मोर भांची, बड़े दीदी के ओखर बेटी ए। ए ह दे फेर हमर मन के फैमिली फोटो। ए दे जित्तू अकेल्ला खिंचवाए रहिस हवय ऊपर म। फेर हमर मन के फोटो आ गे हे पर। अब हमरे ए दे दीदी अउ रिया खिंचवा हे। दोनों बहिनी। दोनों बहिनी। एमा चारों देरानी जेठानी के दे। अम्मा बाबू। एमा चारों देरानी जेठानी, एक झन नहीं है। रायपुर वाली है। रायपुर वाली। गुल्ला के तबीयत खराब रहिस ना, तो नहीं। तबीयत खराब हो गे रहिस हवय, त काकी घरे में रहिस हवय। कोरोना काल में खत्म। ए ह संगवारी हो, कोरोना काल में अभी खत्म होइस हे, एक साल नहीं होए अभी। सबले बड़े ए है। सबले बड़े। ओखर बाद ए है, ओखर बाद ओ हा, नहीं। यही हरे, फेर रायपुर वाले काकी सबले छोटे। अउ एक झन अउ बड़का ए हे। एखरो ले बड़े हे, तेन ह घरे में रहिस हे। ओ ह नहीं आए रहिस हे, भाई मन आए रहिन हे। अउ इमन हरे मितान बाबू, ओखर बेटी, ओखर दमांद। ए दे हमर, मैं, नानू अउ रिया। अब ए हरे समापन संगवारी हो, देख लेवा, समाप्त होगे। ए वाले ला ले रहिस हे तुहर मामी ह, झुमका उमका का कह दे, नारा बेमार हाथ म पहिरे हे। त का? नारा बेमार कहिथे। त का कहिथे? ज्वेलरी बोलथे। ज्वेलरीस। ए ले। तो संगवारी हो, 12:30 हो गया, अम्मा लाइट ला बंद कर दे, चालू कर पहले मैं। त 12:30 हो गए हवय और मैं खा लेता हूँ अब खाना, काहे कि नाश्ता वास्ता करके बिना भूख नहीं लगे। त खाना खाबो त पहले मैं पापड़ तलहूँ, ओकर बाद। दे कढ़ैया में तेल डाल डले हंव। अपन बर पापड़ भी निकाले हंव, दू ठो बस भूंजहूं। तो चला, एला पहली मैं भूंज लेता हूँ। अभी तो कढ़ैया गरम नहीं होए, ऐसे भी तेल ह गरम हो जाए, ओकर बाद फिर तल के निकालहूँ, जब तक मैं खाना निकाल लेता हूँ अपन बर। त मोर तेल ह हो गए हे गरम। अब मैं एमे पापड़ ला डाल देथंव। एक ठो तो हो गए। दोनों पापड़ तला गे मोर। अब एला कर देथन बंद। अब चला खाना खाबो। अउ खाना भी एती मैं निकाल डाले हंव मैं। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।